एक छोटी सी कथा है जगदम्बा मात री। देखो, पहला अठे आपां रे नवकोटी मारवाड़ रे मांय मुसलमानां रो राज हो, तो हिंदुआं री बेटियां रा नव रोजा लिया करतो मुसलमान। हिंदू परणीजन आवतो शादी करन तो 9 दिन बाद सा आपरे कने राखतो उणी औरत ने, और 9 दिन बाद में हिंदू ने हूंपतो। अत्याचार बधियोड़ो हो जागा जागा मुसलमानां रो। तो बीकानेर राजा पीथू हो, वांरे जोड़ में देवल, तो राजल बाई नाम करन एक देवल डोकरी जगदम्बा बुढ़िया रो रूप धारण कर और गायां लेन बीकानेर दरबार रे जोड़ में आई। तो कोटवाल हा, विण डोकरी ने गायां बारे निकलवा दी कि ने बाग मूं बारे ले जा गायां। डोकरी कह्यो, भाई गायां तो ले जाऊं, पण थे यूं करो का मारे कने पोटली है जको ऊंचा दो। एक जणो बोलियो, मैं ऊंचा देऊं। गयो तो वा तो शक्ति री माया अपरंपार ही, ऊंचे क्यूं। पाछो आयो सा के आपां हूं तो को ऊंचे नी। दो जणा भेळा हुया, तीन जणा भेळा हुया, पोटली आगी पाछी नी वे। देखियो रे, रचना तो कीं और ही है। शक्ति वा पोटली ऊंचा और रवाने होगी। वे कोटवाल जा और राजा पीथू ने कह्यो कि आज इणी तराजे हूं एक डोकरी आई। डोकरी रे कने एक एड़ी गांठड़ी लियोड़ी, जो छोटी सी। म्हे सब जणा खपगा, पण वा गांठड़ी ऊंची नहीं। उण टेम में पीथू राजा घोड़े माथे चढ़ और उण डोकरी रे लारे घोड़े ने खड़े है। राजल मां पाछल फेरन कह्यो, राजा, पाछो घिर जा, मैं थारे खने नी हालूं। राजा पीथू ने मां जगदम्बा केवे के राजा तू पाछो जातो रे, मैं थारे जोड़ में नी हालूं, पण थारे में कोई अबकी पड़े, उणी टेम में मने तू याद करजे। तो राजा पीथू री राणी और बादशाह ने परणायोड़की हुरम दोनूं बहनां ही। एक न्यात रे मांय दोनूं भेळी होगी। तो बादशाह री हुरम ही, वा उणने केवे पीथू राजा री राणी ने के ले आपां दोनूं भेळी जीमां। पीथू राजा री राणी केवे, तू तो एक बादशाह री हुरम है और मैं एक छोटे एक राजा री राणी हूँ, भेळी नहीं जीमां। के आपां बहनां हां। के बहनां होणे में कांई हुवे? एक बार कह्यो, दो बार कह्यो, तीजी बार कह्यो हुरम, उण टेम में राजा पीथू री राणी कहे के बहन होणे हूं तो कांई वे, तू तुर्क रे भेळी खायोड़ी, थारा मारा दीन ही दो है, मैं हिंदू हूँ और तू मुसलमान होगी। तो बादशाह री हुरम केवे के हमें मुसलमान बिना तो एक मिनट ही थारे पार पड़े कोनी। नव रोजा लेतो पण मैं मारी बहन रे कारण हूं थने नव रोजा में बुलाई नहीं। अब मारो नाम ही जाऊं मैं बादशाह कने। तो वा हुरम चौगणो रूप धारण कर और बादशाह रे कने जान केवे। अरे हुरम के सुनो मेरा पति, अरे हुरम के सुनियो मेरा पति, रूप तणी देखी नहीं औरती, ये रूप तणी देखी नहीं औरती। मुझसे छोटी बहन शहर बीकाणे ब्याई रे देवी, धर मृगपति रो रूप भूप री लाज रखाई रे। ओ सगती धर मृगपति रो रूप भूप री लाज रखाई रे। ओ देवी धर मृगपति रो रूप भूप री लाज रखाई रे। ए सगती धरी मृगपति रो रूप भूप री लाज रखाई रे। बोलो जगदम्ब भवानी की। केवे देवी धर मृगपति रो रूप भूप री लाज रखाई है। मृग रो पति कुण? सिंह। सिंह रो रूप धारण कर और भूप नाम राजा री लाज रखाई, वा कीकर रखाई? वा हुरम चौगणो रूप धारण कर और घर मूं निकले तो बादशाह उणने केवे, अरे एक दिन सा तो केवे हुरम ने, एक दिन सा तो केवे रे हुरम ने, खुदा ने कैसा रूप दिया तुमने, अरे खुदा ने कैसा नूर दिया तुमने। तेरे जैसी नारी हमारे, तेरे जैसी नारी हमारे ओ नजर नी आई रे। देवी थारी मृगपति रो रूप ऊपरी लाज रखाई जी। ए सगती थारी मृगपति रो रूप ऊपरी लाज रखाई रे। ए मैया लाज रखाई जी, सगती थारी मृगपति रो रूप, ए भूपरी लाज रखाई रे। बोलो जगदम्ब भवानी की। केवे, एक दिन शाह कहे हुरम ने, खुदा ने कैसा रूप दिया तुमने? वा हुरम चौगणो रूप धारण कर और घर रे बारे निकली तो वो बादशाह केवे, वाह भाई, खुदा ने तुम्हें कैसा रूप दिया है। एक दिन शाह केवे हुरम ने, खुदा ने कैसा रूप दिया तुमने? अरे तेरे जैसी नार हमारे नजर न आई है। मैं 9 रोजा लेता हूँ, पूरी हिंदवाणी छान ली, लेकिन थारे जैड़ी सूरत आज तक मैं कोई औरत री देखी नहीं। तो वा हुरम केवे, हुरम कहे, सुन हो मेरा पति, अरे रूप तणी देखी नहीं औरत, अजे तू रूप तणी औरत देखी नहीं। मुझसे छोटी बहन शहर बीकाने ब्याई है। म्हारूं छोटी बहन है, बीकानेर दरबार पीथू राजा ने परणायोड़ी, उणरो रूप देख। वो तो बादशाह हो, अनीति सिवाय तो बात ही नहीं, कि अभी बुलाता हूँ, कैसी है। तो कांई तो बादशाह बारे आवे और कांई हलकारे ने बुलावे। अरे सुणत सा बारी को आए, अरे सुणत सा बारी को आए, ए कोटवाल कोई बेग बुलाए, भाई कोटवाल कोई बेग बुलाए। पीथू राज ने केवो जाई, औरत बुलवाई रे, राजा थारी मृगपति रो रूप, ए भूपरी लाज रखाई जी। अरे सगती थारी मृगपति रो रूप, भूपरी लाज रखाई रे। पृथुराज ने केवो जाई ते, पृथुराज ने केवो जाई, औरत बुलवाई रे, देवी थारी मृगपति रो रूप, अरे भूपरी लाज रखाई जी, ए सगती थारी मृगपति रो रूप, भूपरी लाज रखाई रे। बोलो जगदम्ब भवानी की। केवे, सुणत साह बार को आए, अरे कोटवाल को बेग बुलाए। कोटवाल को हलकारे ने बुलायो। पीथूराज ने कहो जाई औरत बुलवाई है, के राजा पीथू ने कहो थारी औरत ने बुलाई है। राजा पीथू कहो ले राणी, आज हिंदवाणी जाती रही, हिंदू धर्म है म्हारो, वो छीनी जाई। लेकिन मैं जाऊं दिल्ली, म्हारी जिते कोई निशानी नी आवे जिते तू दिल्ली मत आजे, चाहे प्राण निकलणो कबूल है, लेकिन तू दिल्ली मत आजे। तो केवे, अरे पृथुराज को बेग बुलाए, अरे पृथुराज को बेग बुलाए, ए खुद कागद दस्तखती करवाए। प्रभु जी रे राम जी। अरे पृथुराज को बेग बुलाए, खुद कागद दस्तखती करवाए। दूती दोय पठाई राजी ने, दूती दोय पठाई साई ने, गुप्त पठाई जी। सगती थारी मृगपति रो रूप, ए भूपरी लाज रखाई रे। ओ देवी थारी मृगपति रो रूप, भूपरी लाज रखाई जी। जगदम्ब मात की। केवे, पिथु राज को बेग बुलाए, अरे खुद कागद दस्तखत करवाए, दूती दोई बुलाई, साई ने गुप्त पठाई, गुप्त नांव छाने रो। दो लुगायां ने भेजी बादशाह री दूतियां ने, बांदियां ने के थे जान उण राणी ने किणी तरीके हूं अठे दिल्ली लेन आवो। वे बांदियां गई लेकिन राणी आई नहीं। बादशाह देखी रो एड़ो कांई जादू है। वो राजा बैठो सभा रे मांय, हाथ में एक अंगूठी पैरने ही। सोनार ने बुलान कह्यो के एड़ी री एड़ी अंगूठी घड़ दे छाने। अब राजा पीथू रे हाथ में वा अंगूठी देख और वो सोनार एड़ी री एड़ी अंगूठी घड़ परी और दी और राणी ने वा अंगूठी भेजी है। राणी देख्यो, ले भाई भगवान, भगवती निशानी आयगी पति री। तो वा कागद बाचतां ही राणी रा आंधल पाणी सब छूटगा। अरे कागद बाचत ही महाराणी, ये कागद बाचत ही महाराणी, ओ तज दीने सब अंजल पानी। अरे तज दीने सब अंजल पानी। प्रीतम संधि देख निशानी, प्रीतम संधि देख निशानी, प्रीतम संधि देख निशानी। ओ दिल्ली आई रे, ये राजल धरी मृगी पति रो रूप, ये भूप री लाज रे खाई। ओ दुर्गा धरी मृगी पति रो रूप, ये भूप री लाज रे खाई रे। जगदम्ब मात की। कहवे कागद बाचत ही महारानी, तज दीने सब अंजल पानी। अरे प्रीतम संधि देख निशानी दिल्ली आई है। आपरे पति री वा निशानी अंगूठी एड़ी री एड़ी छाने घड़ दी। देखियो भाई, पति री निशानी है तो अब जाणो। रानी आई दिल्ली और राजा पीथू कह्यो, रानी जुल्म कर दिया, तू दिल्ली के वास्ते आई? के पतिदेव, वा आपरे हाथ री निशानी है। राजा पीथू देखियो रे कपट हुगो और आज म्हारी हिंदवाणी है वा सब जाती रही। जद राजा पीथू कहवे, ओ ले हाथ ढाल तलवारी रही, ओरी मजबूती, ओरे मजबूती, ये धर दे जगदम्बा रजपूतां में मजबूती, ओ धरी दे जगदम्बा रजपूतां में मजबूती। ले हाथ ढाल तलवारी ओरी मजबूती, ए जी ओरी मजबूती, ए धर दे जगदम्बा रजपूतां में मजबूती, ओ धर दे चामुंडा रजपूतां में मजबूती। मान सिंह तुम जल्दी चित्तौड़ जाओ, ये जी चित्तौड़ जाओ, महाराणा ने पकड़ के दिल्ली लाओ, ये भाई महाराणा ने पकड़ के दिल्ली लाओ। ओ मैं नहीं लेऊं फौजां साथ, अकेलो जाऊं, अकेलो जाऊं, गढ़ घेरी लेऊं चित्तौड़ किला तो भिड़ाऊं, ओ गढ़ घेर लेऊं चित्तौड़ किला तो भिड़ाऊं। ले हाथ ढाल तलवारी ओरी मजबूती, ये जी ओरी मजबूती, ये धर दे जगदम्बा रजपूतां में मजबूती, धर दे चामुंडा रजपूतां में मजबूती। आड़ में आई, गढ़ घेर लियो चित्तौड़ घटा ज्यूं छाई। गढ़ घेर लियो चित्तौड़ घटा ज्यूं छाई। मुगलां री फौजां मेवाड़ी में आई, ओ मेवाड़ी में आई। ए गढ़ घेर तो लियो चित्तौड़ घटा ज्यूं छाई। गढ़ घेर लियो चित्तौड़ घटा ज्यूं छाई। अरे मैं मुसलमान हूँ, नाम खुदा रो लेऊं, ओ खुदा रो लेऊं, उस महाराणा खापर को सबक मैं देऊं, उस हिंदू खापर को जाय सबक मैं देऊं। ले हाथ ढाल तलवारी ओरी मजबूती, ओरी मजबूती, ए धर दे जगदम्बा रजपूतां में मजबूती, धर दे जगदम्बा रजपूतां में मजबूती। बोलो जगदम्ब मात की। केवे ले हाथ ढाल तलवार और मजबूती, धर दे जगदम्बा रजपूतां में मजबूती। महाराणा प्रताप, हिंदवाणी एक महाराणा प्रताप ही राखी। केवे अकबर सूं अड़ियो जबर, सही दुश्मण री ताप। हिंदवाणी राखी अटल रंग राणा प्रताप। महाराणा प्रताप 7 दिन तक बन रे मांय भूखो प्यासो, जका महलां में रेवणिया वांने घास फूस री रोटी हाथ नी आई। हल्दी घाटी रे मांय महाभयंकर जुद्ध हुयो। चेतक घोड़ो महाराणा रा वो मारो गयो। क्यों केवे घर रो भेदी हुया करे, वो लंका ढाया करे, भाई भाई री फूट वे जणा आवे। रावण मरियो तो विभीषण रे भेद हूँ, भेद बिना कोई काम नहीं वे। तो राजा पीथू के माँ वाही टाइम म्हारे में आयोड़ी है, आज म्हारी हिंदवाणी जावे। तो पीथू जगदम्बा ने याद करे। कित दिल्ली कित आगरो, कित चिड़ियालो खेत। पीतव संदो साध सुण, तू आजे राजल एत। पीथू केवे कित दिल्ली? आ राजल बाई जगदम्बा गायां दूवती, हाथ में नांदणो लियोड़ो, गई दिल्ली। कित आगरे, पाछी आई आगरे। कित चिड़ियालो खेत, वो ही बीकानेर रे कने दरबार रो जोड़ हो। पीतव संदो साध सुण, तू आजे राजल एत, म्हारी आवाज रे पीछे पीछे आजे। तो बीचे पहला अठे एक हाकड़ो दरियाव बेतो खारो। शक्ति रे गागरे री लावणियां डूबणी हरू हुई, उण टेम में तीन चलू करन पीगी है दरियाव ने पूरे ने। गई ले भाई पीथू। अरे पीथव याद करे मम्माई, ए पीथव याद करे मम्माई, अरे संकट हरण पधारो माई, ओ संकट हरण पधारो माई। अरे पीथव याद करे मम्माई, ओ संकट हरण पधारो माई, दुखड़ा करण पधारो माई। सुणत साको साध भवानी, सुणत साको ए साध भवानी, आतुली दाई रे देवी धरी मृगपति डोरू। ओ भूप री लाज रखाई री, दुर्गा धरी मृगपति डोरू, भूप री लाज रखाई रे। जगदम्ब भवानी की। केवे, पीथव याद करे ममाई, अरे संकट हरण पधारो माई। ए माँ, हिंदू री लाज जा री है आज म्हारी, ओ तुर्क लाज खोवे। संकट हरण पधारो माई, अरे सुणत साह को साद भवानी आतुल धाई है। राजा रो बोल सुणतां ही शक्ति आई है। बोल राजा, कांई दुख है थामे? के माता, आज ओ तुर्क है जको 9 दिन तक म्हारे राणी रा 9 रोजा ले है और मैं हिंदू हूँ, इनो बतो धर्म जाणो कोई, बस मरिये समान हूँ, अठे ही खत्म हो जाऊं। शक्ति केवे के थारी औरत रे बदले मैं जाऊं 9 रोजा में। राजा पीथू देखियो रे आ ई चारण री लड़की है, यूं जाचणी की शक्ति है। और चारण री लड़की पीछे तो आपां री राणी ठीक है। कहो माँ नहीं, फिर तो म्हारी राणी ठीक है। के नहीं नहीं, आज मैं 9 रोजा रो पूरो पापो हीज काट देऊं, तुर्क बीज हीज नी छोड़ूं इण दुनिया में। तो कांई तो शक्ति जावे और कांई बात बण जावे। बादशाह मन में खुश होयोड़ो दारू पी रियो है, के ओहो हो, बीकानेर दरबार की औरत आई है। खुदा ने क्या नूर दिया है, नूर देखेंगे आज। अरे ढोला देख खुशी मन माई। माँ डोल में बैठी भवानी, माँ डोल में बैठी भवानी, सब भूपन मन देख गिलोनी, सब भूपन मन देख गिलोनी। हरण भूप को कष्ट, हरण भूप को कष्ट आज, ओ बबर दरिसाई जी, सगती धरि मृगपति रो रूप, ए भूप री लाज रखाई रे, ओ देवी धरि मृगपति रो रूप, ए जी भूप री लाज रखाई जी। लाज रखाई, ओ सगती धरि मृगपति रो रूप, अरे भूप री लाज रखाई रे। जगदम्ब भवानी की। केवे, महाडोल में बेसी भवानी, वो महाडोल बणायोड़ो बादशाह के इण जगह में 9 रोजा लेऊं इण राणी रा। वा एक सेज बणायोड़ी, मतलब फुलझड़ियां लगायोड़ी, अंतर सेंट रा फुहारा लागोड़ा। महाडोल में बैठ भवानी सब भूपन मन देख गिलोनी। भूप नाम राजा रो। राजा सब मन में हंसिया के वाह भाई वाह। पृथु राजा कहतो कि म्हारी राणी ने तो बुलावे कोनी 9 रोजा में, आज आ जा रही 9 रोजा में, देख ले। हरण भूप को कष्ट आज बब्बर दर्शाई है। देवी नवुते सिंह रो रूप धारण कर और बीने सेज रे माथे हूती है। बादशाह मन में खुश होयोड़ो के ओहो, आज राणी से 9 रोजा लेंगे। जा परो न वो पर्दो उठावे तो कांई बात बणे, देखो। अरे ढोला देख खुशी मन माई, ए ढोला देख खुशी मन माई। अरे आ नजदीक कनात उठाई, आ नजदीक कनात उठाई। पकड़ सा को कंठ ले भाई, पकड़ सा को कंठ ले, नवखंड सिधाई रे। देवी धर मृगपति रो रूप, ए भूप री ओ सगती धरी नगपति डोरू, अरे भूप री लाज रखाई रे। लाज रखाई रे, देवी धरी मृगपति डोरू, ये भूप री लाज रखाई रे बीरा। भगत और भगवान की, जगदम्ब मात की। केवे डोला देख खुशी मन माई, वो बादशाह खुशी हुयोड़ो मन में। डोला देख खुशी मन माई, आ नजदीक कनात उठाई। वा कनात लागोड़ी पड़दो वो उठायो एकदम। डोला देख खुशी मन माई, आ नजदीक कनात उठाई। पकड़ शाह को कंठ ले नवखंड सिधाई। शक्ति सिंह बणियोड़ी बैठी, बादशाह रो गळो पकड़ और नवखंडी हवेली माथे लेन चढ़गी। पकड़ शाह को कंठ ले नवखंड सिधाई है। देवी धर मृगपति रो रूप। मृग रो पति कुण? सिंह। सिंह रो रूप धारण कर और भूप नाम राजा री लाज बचाई। बादशाह तो जांगिया न हांगिया हैंग भर दिया। अब दुर्गा केवे बादशाह ने, अरे खपा होय दुर्गा फरमावे, ये खपा होय दुर्गा फरमावे, पीर मना ले तेरी जान बचावे, थारा पीर मना ले, पीर मना थारा जान बचावे। देख सगत 9 लाख, देख सगत 9 लाख आज भकी लेवणी आई रे। देवी धर मृगपति डोरू, ये भूप री लाज रखाई रे। अरे सगती धरी मृगपति डोरू, ये भूप री लाज रखाई रे। भगत और भगवान की, जगदम्ब मात की। केवे, खफा होई दुर्गा फरमावे। जगदम्बा वा सिंह बणियोड़ी बादशाह ने नवखंडी हवेली माथे लेन चढ़ियोड़ी। रीस में आ परीन बादशाह ने केवे, खफा होई दुर्गा फरमावे, पीर मना तेरी जान बचावे। अगर थारा पीर मना ले जान बचती वे तो। मुंडो थोड़ोक चौड़ो है ने भीड़िया दांत उण टेम में कादो काढ़ दे। बादशाह ने आदमी ऊभा नीचे वे सिंह ही सिंह लागे है। क्यों शेर रे मुंडे में झिलियोड़े ने हैंग सिंह ही सिंह दिया करे। खफा होई दुर्गा फरमावे, पीर मना तेरी जान बचावे। देख सगत 9 लाख आज भक लेवण आई है। तुरक रो बीज ही नी छोड़ूं, 9 लाख दुर्गा हाँ और सब खड़ी है, अठे देख ले। बादशाह देखियो मारिया। बादशाह केवे, हिंदू ने गाय, मुसलमान ने सूर। आइंदा सूं हिंदुआं मूं नवरोजा नी ले, जिंदो छोड़ दे। के नहीं, नहीं, तू भले नवरोजा ले, के कदे ही नी लूं। तो मारी अरे हिंदू देव शरण में आए, ओ हिंदू देव शरण में आए, अरे गाई गाई करके प्राण बचाए। प्रभु जी, गाई गाई करके प्राण बचाए। कवि कंकर कल्याण राज री, कवि कंकर कल्याण राज री, ओ लीला गाई रे। देवी धर मृगपति डोरू, ये भूप री लाज रखाई रे। ओ सगती धरी मृगपति डोरू, भूप री लाज रखाई रे। जगदम्ब मात की। केवे हिंदू देव शरण में आए, अरे गाय गाय करके प्राण बचाए। कवि कंकर कल्याण राज री लीला गाई है। देवी धर मृगपति रो रूप, भूप री लाज हाँ, तो उण दिन हूँ शक्ति हिंदुआं हूँ नव रोजा लेणा बंद करवाया। बोलो जगदम्बे मात की। अरे जागी जागी जागी, दिवला री जोत जागी रे, जागी जागी जागी, दिवला री जोत जागी रे, मासू मत ना कर भवानी री सेणो, मासू मत ना कर जगदम्बा री सेणो। आज म्हारे मनड़े रो रलियाणो मोर बोले रे, आज म्हारे मनड़े रो ये रलियाणो मोर बोले रे, बरसा सु पतंगो आयो पामीणो। जागी जागी जागी, दिवला री जोत जागी रे, जागी जागी जागी, दिवला री जोत जागी जी, मासू मत ना कर जगदम्बा री सीनो। जगदम्ब भवानी की। एक गांव में एक भाई और बहन रहता। तो भाई बहन छोटा थका वांरा माता पिता गुजर गया, दोनों चालता रिया। बहन मोटी और भाई छोटो। बहन उण भाई ने बड़ो करने वास्ते बारे हूँ लकड़ियां ला लान शहर में बेचे और भाई री रक्षा करे। भाई बड़ो हुयो, भाई री शादी होगी। बहन देख्यो, चलो कोई बात नहीं, आपों तो यूं ही रेवों तो की नहीं ने, भाई रे वास्ते कुछ भी कुछ हुए तो म्हारे सब आराम है। भाई मोटो हुयो, भाई री शादी हुई, तो सावण नी तीज, सब तीजनियां हिंडो हिंडने वास्ते जावे। वा बहन ही केवे रे भाई, मैं ही जाऊं हिंडो हिंडने वास्ते, और मने भाभी कनूं थारी चूंदड़ी है जको भाभी री आ दिरा दे। भाई कह्यो तो ले जा। भाभी कह्यो के अगर कठूं फाट गई तो थारे खून हूँ रंगाऊंला चूंदड़ी। वा बिचारी ओढ़न तो गी परी, लेकिन केवे किस्मत खराब आया करे जना एड़ी ज हुया करे, वा चूंदड़ी फाट गई। भाभी डोल बिगड़ियोड़ी जी। वा बोली के ले, आ फाड़ी क्यों चूंदड़ी म्हारी, हमें इने खून हूँ रंगावे तो थारे न म्हारे घरवास रे, नहीं तो नहीं रे। भाई के म्हारी बहन है, बहन ने कीकर खत्म करीजे? के कुछ भी कर, या तो थारी बहन ने राख, नी या मने राख। वो भाई उण बहन ने लकड़ियां रो बहानो कर और बन में ले जावे, कने छुरो लियोड़ो बहन ने खत्म करने वास्ते। बहन ने के ले बहन, थू आपां रे पाणी पी ले, अब प्यासा हो। बहन पाणी पीवणे लागी न के वो एकदम खंजर छुरो उठायो, बहन रो सिर काटने लागो। उण टेम में बहन केवे, करके बहाना बन में लाया, लेने को लकड़ियां, करके बहाना बन में लाया, लेने को लकड़ियां। अब भैया मुझे मारने लागा, रंगने को चुनरिया, करके बहाना बन में लाया, लेने को लकड़िया, करके बहाना बन में लाया, लेने को लकड़िया। ए भैया मुझे मारने लगा। रंगने को चुनरिया, करके बहाना वन में लाया। या तू सीता थी रावण के, सोच रही थी बाग में, या तू सीता ही रावण के, सोच रही थी बाग में, या तू द्रौपद पांचू पांडु, लग रही आग सुहाग में। दुनिया के मेले में लुट गई जीवन की गगरिया, करके बहाना वन में लाया, लेने को लकड़िया, करके बहाना वन में लाया, लेने को लकड़िया। ए भैया मुझे मारन लगा, रंगने को चुनरिया, करके बहाना वन में लाया। बोलो भगत और भगवान की। बहन कहवे, करके बहाना वन में लाया, लेने को लकड़ियां। अरे ए भैया मुझे मारण लागा, रंगने को चुंदड़ियां। ए भाई, थारे औरत रे माने खत्म कर और थारे औरत री चुंदड़ी रंगे। मैं थने कितो दोरो मोटो करियो, थारे वास्ते मैं मारो खुद शरीर रो ध्यान नी करियो दुनिया रे माए। फिर फिर लकड़ियां बेच बेच थने मैं बड़ो करियो और आज तू मने खत्म करे। लेकिन कोई बात नी, थारी आत्मा शांत रे, सुखी रे। पण एक काम करजे मारो। ए भैया मेरे मरने के बाद, ए भैया मेरे मरने के बाद, बस इतना कष्ट उठा लेना, मेरे खून की धारा बहती रहे, मेरे खून की धारा बहती रहे, उस धार को गंग बहा देना। ए भैया मेरे मरने के बाद, ए भैया मेरे मरने के बाद, बस इतना कष्ट उठा लेना, मेरे खून की धारा बहती रहे, मेरे खून की धारा बहती रहे, उस धार को गंग बहा देना। ए भैया मेरे मरने के बाद, ए भैया मेरे मरने के। भगत और भगवान की। बहन कहवे, ए भैया मेरे मरने के बाद बस इतना कष्ट उठा लेना, अरे मेरे खून की धारा बहती रहे, उस धार को गंग बहा देना। मारे खून री धारा इने गंगा में नाख दीजे, एक भी ले जा परी न हाडकी, ताकि मैं मारो जन्म सफल हो जावे ज्यूं। भाई गयो घरे, बहन रे खून वा चूंदड़ी रंग परी। लुगाई बोली के मैं थारे मारे घरवास रही, मैं तो मारे पीर जाऊं। वो बोलियो रे मारे, तू बहन ने ही खत्म करवा दी, के कुछ भी हो, मैं थारे घरे नहीं रहूं। जद वो भाई रो रियो है बाजार में ऊबो ऊबो, वा रे किस्मत, इन लुगाई रे वास्ते बहन ने खत्म कर दी। तो मारे कहने रो मतलब है, माता पिता भाई बहन वारूं बढ़कर कोई संसार में चीज नहीं हुआ करे। और औरत तो दूसरो ही मिल जावे, पण माँ भाई बहन कठे नहीं मिलिया करे। तीन पेड़ों रो रथ जावे जठे ही घणा ही है। रथ, औरत, गुड़िया बाद में गुड़िया ही जावे, लुगणे रो ही सवाल नहीं। जद केवे, वो भाई रोवतो केवे, अरे। याद तेरी आती है बैना, इस भाई ने जुल्म किया, याद तेरी आती है बैना, इस पापी ने जुल्म किया। अपने मतलब कारण बैना, मैंने तेरा खून किया, याद तेरी आती है बैना, इस पापी ने जुल्म किया, याद तेरी आती है बैना, इस पापी ने जुल्म किया।